सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आरएसएस के तारीफ करे के बाद मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव दिग्विजय सिंह के बीजेपी में आवे के ऑफर देलन। लखीसराय के कजरा सौर यंत्र से 100 मेगावाट बिजली के उत्पादन शुरू हो गेलक। टीआरई 4 के तहत बिहार में 25,000 शिक्षक के नियुक्ति नया साल में कैल जा सके हे। बिहार डिजिटल ओडीपी टोकन जनरेट करे में देश भर में टॉप पर। घरेलू विमानन उद्योग के 18,000 करोड़ के घाटा के है अनुमान। अरावली मुद्दा पर सुप्रीम कोर्ट लगौलक रोक। 75,000 घूस लैत सहरसा सेल टैक्स के चतुर्थ वर्गीय कर्मचारी के कैल गेल गिरफ्तार। रूसी राष्ट्रपति पुतिन के घर पर 91 ड्रोन से हमला के आ रहा है खबर, बाकी यूक्रेन कैलक है ऐसा खबर से इनकार। व्हाट्सएप में अब एआई जनरेट करे के स्टेटस रहत। यूक्रेन रूस शांति समझौता हो सके है नया बच्छर में। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री खालिद जिया के 80 बच्छर के उम्र में हो गए निधन। बांग्लादेश में हिंदू परिवार के घर जरावे के सूचना आ रहा है। टेकारी अनुमंडल के स्थापना दिवस के अवसर पर डॉक्टर शत्रुघ्न दांगी कहलन कि टेकारी महोत्सव के भी कैल जाए शुरुआत। हावड़ा बीकानेर जोधपुर एक्सप्रेस से सोना लूट मामला में जीआरपी के एगो सिपाही पर दर्ज कैल गेल है मुकदमा। महाबोधि महावीर के वार्षिक कैलेंडर 2026 के विमोचन कैल गेल। गया जी के कैकन वार्ड में पानी के सप्लाई कैकन दिन से बंद है, लोग हथ पानी लेल हलकान। आओ अब कुछ खेल के समाचार। विजय हजारे ट्रॉफी में पीयूष के शतक से बिहार मेघालय के 8 विकेट से हरा दिलक। उन्हें झारखंड पुडुचेरी के 133 रन के बड़गर अंतर से हरौलक। भारतीय महिला क्रिकेट टीम आज श्रीलंका के साथ पांचवा टी20 मैच खेलत। क्लीन स्वीप कर सका है, काहे से कि भारत पलही 4-0 से आगे है। फुटबॉलर रोनाल्डो संन्यास से पहले 1000 गोल करल चाहत। टी20 में 8 विकेट लेवे वाला पहिल गेंदेबाज बन गलन भूटान के सोनम एसो। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के पारा सामान्य से 10 10 डिग्री नीचे है, ठंडा से बचथिन। चल चली, एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।